तनिया के कमर हिला जाहो गोरी जौनपुर बाजार में। आरा गइलू आ गइलू छपरा गइलू छा गइलू हाँ हाँ आरा गइलू आ गइलू छपरा गइलू छा गइलू। चर्चा बाड़ी सुन ले बनी लाखों हजार में। चर्चा बाड़ी सुन ले बनी लाखों हजार में। तनिया के कमर हिला जाहो गोरी जौनपुर बाजार में। तनिया के कमर हिला जाहो गोरी जौनपुर बाजार में। खूब मचावलो हाला फाला जाके चललो मिर्जापुर में। कमर के गोरी नंबर देखा के मार करलू गाजीपुर में। खूब मचावलो हाला फाला जाके मिर्जापुर में। कमर के गोरी नंबर देखा के मार करलू गाजीपुर में। चौकी कूद के तोड़ले बारू जिला जवाहर में। चौकी कूद के तोड़ले बारू जिला जवाहर में। तनिया के कमर हिला जाओ गोरी जौनपुर बाजार में। तनिया के कमर हिला जाओ गोरी जौनपुर बाजार में। तनिया के कमर हिला जाओ गोरी जौनपुर बाजार में। गइलू पटना घटना करवलू गोरखपुर नगरिया में। अनिस यादव अतुल कहेले घूमेलू जाके देवरिया में। गइलू पटना घटना करवलू गोरखपुर नगरिया में। अनिस यादव अतुल कहेले घूमेलू जाके देवरिया में। बिजली तू गिरवले बारू यूपी बिहार में। बिजली तू गिरवले बारू यूपी बिहार में। तनिया के कमर हिला जाओ गोरी जौनपुर बाजार में। तनिया के कमर हिला जाओ गोरी जौनपुर बाजार में।